इबरत टेलीविज़न नेटवर्क सां गॾु आउं ग़ुलाम हुसैन ख़ासि केली अवां ताईं हैदराबाद में ख़बर पहुचाए रहिया आहियूं त हैदराबाद में बदीन स्टाफ जी ज़मीन जी सर्वे कराइण लाइ कमिश्नर हैदराबाद जो डायरेक्टर सेटलमेंट खे हिदायत करे छॾी आहे। शहर जे 4 मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 20 खां 25 वैन स्टाप क़ाइमु आहिनि जिते मुसाफ़िरनि लाइ का बि सहूलियत मौजूदु नाहे। सेक्रेटरी ट्रैफ़िक मैनेजमेंट बोर्ड जावेद इक़बाल सिंध जे वॾे वज़ीर जे गुज़िरियल हफ़्ते बदीन स्टाफ हैदराबाद जे दौरे दौरान बदीन बस स्टाप ते थियल इंक्रोचमेंट ऐं बस टर्मिनल जे तइमीरात बाबति कमिश्नर हैदराबाद डिवीज़न सैयद ख़ालिद हैदर शाह हिकु गॾिजाणी जी सदारत कई। गॾिजाणी खे ख़िताब कंदे कमिश्नर हैदराबाद सैयद ख़ालिद हैदर शाह डायरेक्टर सेटलमेंट खे हिदायत ॾिनी त रेवेन्यू हैदराबाद म्यूनिसिपल अथॉरिटी पुलिस ऐं सेक्रेटरी रीजनल ट्रांसपोर्ट सां गॾिजी बदीन स्टाफ जे ज़मीन जी सर्वे कराई वञे। हिन चयो त सर्वे खां पोइ ख़ाली ज़मीन ऐं हद दख़लनि जो तइनु कयो वेंदो। डिप्टी कमिश्नर हैदराबाद तारिक कुरैशीअ चयो त बदीन स्टाफ ते जेका ज़मीन आहे उन ज़मीन मां 1.5 खां 2 एकड़नि ते हद दख़लनि जो अंदेशो आहे, जॾहिं त 2 एकड़नि ते रांदि जो मैदान आहे, बाक़ी ज़मीन ख़ाली पियल आहे। हिन चयो त मुबैना हद दख़लनि ते डायो बस स्टॉप ऐं हिकु पेट्रोल पंप तामीर थियल आहे। गॾिजाणी में ॻाल्हाईंदे म्यूनिसिपल ऑफिसर हैदराबाद अनीस अहमद दस्तीअ ॿुधायो त बदीन बस स्टॉप हिन वक़्तु हैदराबाद डेवलपमेंट अथॉरिटी वटि आहे ऐं पार्किंग जे मदमी ठेकेदार खे ठीके ते ॾिनल आहे, जंहिंखां पार्किंग टैक्स फ़ी वसूल करे रहिया आहियूं। गॾिजाणी खे ब्रीफिंग ॾींदे सेक्रेटरी ट्रैफ़िक मैनेजमेंट हैदराबाद जावेद इक़बाल ॿुधायो त शहर जे 4 इलाइक़नि लतीफ़ाबाद, जेल रोड, बकरा पिड़ी, हाला नाका, वाधूवा अल फलाह ते 20 खां 25 क़ानूनी ऐं ग़ैर क़ानूनी वैन ऐं बस स्टॉप आहिनि जिते मुसाफ़िरनि खे का बि सहूलियत मुयसरु नाहे। हिन चयो त शहर में ट्रैफ़िक जा मसइला आहिनि, जेकॾहिं शहर मां सॉफ्ट इंक्रोचमेंट हटाई वञे त ट्रैफ़िक जा मसइला हल थी वेंदा। गॾिजाणी में ॻाल्हाईंदे DIG हैदराबाद तारिक धारेजो चयो त शहर मां सॉफ्ट इंक्रोचमेंट हटाइण लाइ पुलिस इंतिज़ामिया सां ताउन कंदी ऐं ट्रैफ़िक पुलिस खे वधीक अलर्ट कयो वेंदो। गॾिजाणी में SSP हैदराबाद अमजद अहमद शेख, सेक्रेटरी रीजनल ट्रांसपोर्ट सलीम मेमन, एडिशनल कमिश्नर रसूल बख्श रिंद बि शिरकत कई। ग़ुलाम हुसैन ख़ासि कली, इबरत न्यूज़ हैदराबाद।